चिलार वेझो ॻोठ सूराम जे भीलपाड़ो में राशन न मिलण करे ॻोठाणा बुखूं काटण ते मजबूर बणियल आहिनि। ॻोठाणनि जो चवणु हो त लॉकडाउन सबबि असांखे सिंध हुकूमत घरनि में क़ैद करे छॾियो आहे। अॼु 34 ॾींहं गुज़री विया आहिनि पर असां ताईं अञा ताईं के बि राशन न ॾिनो आहे ऐं असांजे घर में खाधे पीते जो सामान बि ख़तमु थी चुको आहे ऐं फाका कशियारी ज़िंदगी गुज़ारी रहिया आहियूं ऐं असां पेट ते पथर ॿधी वेठा आहियूं। को बि इमदाद असां वटि न आहे। पोइ असांजा मासूम बचड़ा बुखनि में पाह थी रहिया आहिनि ऐं मासूम बचड़ा मानीला बि रोअनि था। इन डाउन लॉक में घर वेठा सब मिस्किन माण्हू उन्हनि खे का शइ राशन का शइ उनको न मिलियो आहे। ग़रीब मज़मून माण्हू उन्हनि का शइ बि न आहे मिस्किननि वटि। दुकान बंद जिते कारोबार करे तारीख़ ले आए ओ खुले बंद। असी बुख था मारा महीनो डेढ़ थियो असां ने कुछ को जुड़ियो है। रोजी बीजी कोई जुड़ा को दी को आमदनी कोई स्कीम को गरीबाना देव तो देव आने असां ने हूं तो जुड़ा को सीधा बुख था मरा कराचे तो है ना महीनो से गयो घरे बैठा है बुख था मरा असां नको पानी नको ते रोटी मिले। इहा अपील कई आहे त असांखे राशन ॾिनो वञे त जीअं असां पंहिंजे बच्चनि जो पेट गुज़र करे सघूं।